का कही रे सावन में मने नहीं खेला गाता काहे बोल बम गईला बड़ा साल हो गईल बा। अच्छा पूछ गई नहीं तो दे में पैसा नहीं थे हमरे पास एक जुगाल बा। अरे बोल ना रे। मछली म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो विक्रमजोर। बोलिए शंकर भगवान की। प्रेजेंटेड बाय मछली म्यूजिक। हाय जत बानी देव नगरिया पैसा ना बा भैया देखना बाबा हमरा कैसन भइल बहलिया नाही बात पैसा ये दादा मुश्किल भइल बा मिला। ले लाओ तिलनिया ए बाबू ए भैया ए दादी ए मामा ले लाओ तिलनिया कवरिया। ई कौन मॉडल बेटा ताले रे लेला चिलमिया लेला चिलमिया लेला चिलमिया लेला चिलमिया रे मुकसवा ना बिकी का रे लुका ना भैया हम बेतानी ले ला हमार तावल तिलमिया हो बेट खातिल आइल बादे दाव के लभरवा हो बेट खातिल आइल हमर गाँव के लभरवा हो बेट खातिर आइल हमर। चुप रे आता तरी कहा तानी भोले बाबा झट से बेचाई द चिलमिया और कवरवा है राम ना तो हम दे देव यही जपरनवा हो बेचे बेचे गावतानी गानावा है राम हमरो ला दे दा एगो चिलम हो धुआं के धक धक छोड़ब हो हमरो ला दे दा एगो चिलम हो धुआं के धक धक छोड़ब हो पकड़ा बाता एक फूक मारा मोरे भैया लेला ना भैया मारा मोरे भैया लेला ना भैया